मुखिया जी वो हमनी के घर के बर्बाद कर दिले बा, हमनियों के बर्बाद किले बा, पूरा समाज के बर्बाद किले बा। ओके न्याय निकाली। यहाँ का रे चल भाग यहाँ से, ते ई समाज लायक नहीं खी। निकाल के यहाँ से। मुखिया जी हमरो रवा से कुछ कहे के बा। इस समाज से हमरा के निकालल जाता उसे हमरा कोनो दिक्कत नहीं है, लेकिन हमरो पास हमार छोट छोट लड़का बड़ा सो, हमार छोट बाल बच्चा बा, हमरा ना रहला पर रोकने के बहुत दिक्कत हुई। तब बस रवा लोग इन सब पन से ही नहीं हो रहा बा कि हमारा परिवार के कोनो दिक्कत ना होके हम इस समाज छोड़ के चल जाए। देखत रहे लोगन। गजब गजब के लोग बजग में स्वार्थी भइल समाज हो, दुख में कहवा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परीत हिताई मिताई जात छोड़ देला, हित परीत हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। हित परीत हिताई मिताई जात छोड़ देला, हित परीत हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। बनला के 10 गो साथी बिगड़ला के कोई ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। बनला के 10 गो साथी बिगड़ला के कोई ना, आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। धई के हाथ में हाथ हाथ से हाथ छोड़ देला, धई के हाथ में हाथ हाथ से हाथ छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला।